नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शम्मी दबीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। लेकिन शम्मी जी, समझ निं आ करदा कि मेरे कन्नै गल्ल करा करदे न कि अपने कंप्यूटर पर गल्ल करा करदे न। दिक्खा दे ते न घूरी घूरियै। शम्मी जी, केह् गल्ल? कोई गुस्सा गिला, कोई गुस्ताखी साढ़े कोला? शम्मी जी, अज्ज मिगी गै लग्गा दा मूड च निं ऐ कार्यक्रम करने दे। शम्मी जी, क्योंकि जिस स्हाब दा शम्मी जी रिएक्ट करा करदे ना, मिगी शब्द चेता आई गेआ। शम्मी जी, शब्द दा ऑपरेशन बी करना असें, ते तुं'दे इस म्हौल गी दिक्खियै में शब्द देई ओड़नी तुसें गी, छिंडा। ते मड़ो, इन्ना छिंडा करियै तुस कैंह् बैठे दे, मिगी ते एह् समझ निं आ दा। सारें शा पैह्लें ऑपरेशन बी तुसें करना ऐ। हून चलो ठीक ऐ, हून तुस दिक्खन लगी पे इत्थें। ते शम्मी जी, किश गुस्ताखी होई दी मिगी लग्गा दा मेरे कोला, अज्ज तुस गल्ल बात निं करा करदे, केह् गल्ल? नेईं, नेईं, गल्ल कोई निं ऐ, पर सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दे कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें दे कन्नै कन्नै साढ़ी मुस्कराहट, 24 घैंटे खुश रौह्ने आह्ली साढ़ी चुलबुली प्रियंका चौधरी होरें गी बी साढ़ी बड्डी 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 नमस्ते। चलो, तुसें पर मिगी पैह्लें एह् सनाओ हां, तुस मूंह् कैंह् चाढ़े दा? नेईं, छिंडा कैंह् चाढ़े दा? मड़ो, केह् आखां में हून भई, बाह्र मौसम बड़ा घैंट आखी लैओ जां दूए तरीके कन्नै खराब आखी लैओ कि ओह् ते ऐ। तुस पुज्जी गेइयां घरै गी ते अस बैठी दियां दफ्तर ते 8:30 होई गेदे न ते लेट ते होई गै गेदे आं फिर अस। ते इस करियै में दिक्खा दा हा तुस अ'ऊं जस्ट हुनै पुज्जी ऐं, में तुसें कन्नै गल्ल करां, अ'ऊं जस्ट हुनै पुज्जी ऐं। ते बड़ियां चलाक तुस, में अपने कंप्यूटर गी, जे मेरा कंप्यूटर अज्ज मिगी बड़ा तंग करा दा, हून में उसी अपडेट, रीस्टार्ट मारेआ ते ओह् उद्धर गुस्सा चढ़े दा हा। ते तुसें बड़ियां चलाक, तुसें खबरै कुत्थुआं इ'यां कड्ढी लेआंदा अपना शब्द फटाफट, मौके दी लियाकत गी समझदे होइयै ना तुसें टक करियै सुट्टी दित्ता अज्ज दा शब्द। शम्मी जी, तुस गल्ल ते करा दे निं हे, ते तुस गल्ल निं करा दे, मिगी बस मेरे खुराफाती दमाग च शब्द आई गेआ ते में सोचेआ की निं, तुस गल्ल बात निं करा दे, अस शब्दें दा उच्चारण करी ओड़चै। ते उत्थों ही शब्द चुनी लेआ में, ते हून ऑपरेशन करी देओ तुस। क्या बात ऐ, बड़ा शैल शब्द चुनेआ तुसें गी प्रियंका जी। ते की जे ओह् हून लोकें गी ते वैसे गै समझ लग्गी होना कि तुसें शब्द गै मेरे एक्सप्रेशन उप्पर गै चुनी लेआ कि में छिंडा की बैठे दा, की इन्ने छिंडा हे। छिंडा दिक्खो, दो त्रै उ'ऐ गल्ल आई कि साढ़े हर शब्द बी तां अस थोह्ड़ा निचोड़ ज्यादा करने आं कि निंबू गी फ्ही बी थोह्ड़ा रस रौह्न दिंदे न, पर अस नेईं रस रौह्न दिंदे। अस जब तक पूरे शब्द दा निचोड़ निं ना कड्ढी देचै ते तां तक अस साह् निं लैंदे ऐ। की जे साढ़े जेह्ड़े दर्शक नी, ओह् साढ़े कन्नै पूरी सपोर्ट करदे न, ओह् कन्नै कन्नै कन्न खिचदे जे अगर साढ़ा शब्द नेहा थोह्ड़ा अग्गें पिच्छें होई जाए ना, ओह् बी कन्नै आखदे, "इसी एह् बी आखदे, इसी एह् बी आखदे।" बड़ा शैल लगदा जिसलै ओह् असेंगी सपोर्ट करदे न। ते छिंडा, दिक्खो, छिंडा होआ, दूर होइयै रुस्से दे बैठे दे कि ओह् उद्धर मूंह् करियै, जि'यां में बैठे दा हा ते तुसें शब्द बनाई लेआ। फिर इक होआ छिंदा, इक होआ छंदा। कुसै दा नांऽ? छंदा, छंदा। इक होआ छंदा, छंदा तुं'दे पैरें दा। इक होआ छंदे तेरे पैर राजो। इक होआ जे ते सारियां मात्रा जेह्ड़ियां पिच्छे आह्लियां खत्म करी देओ ते छंद। ते छंद दा फिर इक आई गेआ मिगी चेता, ऐ छंद पर अग्गें आइयै जाइयै, एह् छंद शब्द कुत्थों निकलेआ, की निकलेआ? एह् साढ़े डुग्गर दी उपज ऐ। साढ़े डुग्गर कल्चर च केह् होंदा हा कि जिसलै बरात आंदी ही ना, ते खुआन होंदे हे, खुआन होंदे हे। कुड़ियां दे मुड़े आह्लें दे कन्नै ते मुड़े आह्लें दे कुड़ियां आह्लें कन्नै। एह् सिट्ठरियां होंदियां हियां, सुहाग गीत होंदे हे मुड़े आह्ले घर, घोड़ियां, एह् सुहाग होंदे हे कुड़ी आह्ले घर, कुड़ी आह्लें दे घर ते घोड़ियां होंदी ही मुड़े आह्लें दे घर। मुड़े आह्लें दे घर। ते फ्ही जिसलै बरात जांदी ही ना, उत्थै ओह् छंद सुनदे हे ते सिट्ठनियां सुनदे हे। ते छंदा छंदा आइयै जदूं में गेआ ना पैह्ली बारी, पैह्ली बारी गै केह्, फिर उ'ऐ खीरी बारी होंदा, पैह्ली बारी होंदा ब्याह्। ते ओह् जदूं में गेआ ते मिगी आखन लगे, "ओ जीजा जी, जीजा जी, सनाओ हां छंद, सनाओ हां छंद।" में, "छंद पर अग्गें आइयै जाइयै, छंदे अग्गें थाली। छंद पर अग्गें आइयै जाइयै, छंदे अग्गें थाली। कल्ली असें लेनी नी, झुंगे च लैनी साली।" क्या बात है शम्मी जी, क्या बात है। झुंगे च असें लैनी नी, कन्नै लैनी साली। साली। ते अच्छा। हां, एह् तुसें अज्ज दा शब्द नेहा सुनेआ ते में आखेआ भई लोकें गी, एह् जे साढ़ा शब्द होंदा कि उसी खलारा पाइयै दस्सना, पूरा निंबू आंगर नचोड़ियै दस्सना कि केह् शब्द ऐ, कि ओह् तुं'दा शब्द हा छिंदे, छिंदे की बैठे दे ओ। ते ओह् दिक्खो कुत्थों कुत्थों घुमांदे घुमांदे असें ते लोकें गी एहसास कराई दित्ता कि अस छिंडे नेईं होई सकदे कदें। नेईं होई सकदे, कदें नेईं होई सकदे। हां, होना बी निं चाहिदा कि केह् लैना दुनिया थमां। असें, साढ़े अंदर जि'यां साढ़ी अंडरस्टैंडिंग ऐ, इ'यां अस चाह्न्ने आं कि सारी, साढ़े हिंदुस्तान दी सारी सभ्यता, सारे डुग्गर दे लोकें दा आपूं च जि'यां भाईचारा, इ'यां प्यार होना चाहिदा कि अस कोशट करचै इक पल बी कुसै कोला रोसा निं पाचै। तां फ्ही साढ़ी जिंदगी ऐ ना जेह्ड़ी, ओह् स्वर्ग इत्थै गै ऐ। स्वर्ग असें कु'न्नै दिक्खेआ? कु'न दिक्खेआ? मरने दे बाद कु'न्नै दिक्खेआ? एहसास होंदा ते ओह् सब कुछ इत्थै गै ऐ। जेकर अस, जि'यां तुस दिक्खो, जिसलै तुं'दे कन्नै गल्लबात करो, तुस इ'यां खिलदे मूंह गै लभदियां, हसदे मूंह गै लभदियां। एह् इक बड़ा पाजिटिव सिंबल होंदा इक आम लोकें ताईं कि दिक्खो यार, हून चल यरा, कुतै कुदरे सताए दे होगे, मूड खराब होग, और चलो यार, 8:30 होई गे न, ओह् प्रियंका हुंदा, शम्मी हुंदा प्रोग्राम आ दा, ते चलो, ओह् जिसलै साढ़ा प्रोग्राम दिक्खङन, तुं'दी मुस्कराहट ते साढ़ी थोह्ड़ी जेही लुच्च बलुच्ची, ते ओह् दोनों चीजां मिलियै ना साढ़े दर्शक खुश होने चाहिदे भाई। मेन जेह्ड़ा साढ़ा मकसद ऐ, ओह् अपने दर्शकें गी शब्दें दा ओह् खोह्लियै दस्सना ते है, ऑपरेशन करियै। बट कन्नै उं'दा थोह्ड़ा जेहा मनोरंजन होई जाए कि सवेरे दे बडले दे थोह्ड़े जेह् टूं टलां च, हां, आओ जाई, एह् वो, दुकानदारां दी अगर नौकरी आह्ले ते घर आन शांत, फ्ही इ'यां मजे कन्नै बैठियै साढ़ा प्रोग्राम दिक्खन ते उं'दा मन चित्त इ'यां शांत होई जाए, सुहाऽ होई जाए। जी, बिल्कुल। प्रियंका चौधरी आंगर इ'यां मूंह उं'दा खिली जाए। नेईं, क्या बात ऐ। शम्मी जी हुंदी में इक गल्ल दी तारीफ करना इत्थै जरूर चाह्ङ, क्योंकि में पैह्लें बी इक बारी गलाया हा कि अस अपनी निजी जिंदगी च बड़े सारे लोकें कन्नै मिलने होन्ने, बड़े सारे लोक सानूं सबक बी सखांदे न, लेकिन शुक्रिया अदा अस बड़े घट्ट लोकें दा करने होन्ने। जिस चाल्ली कन्नै इस प्रोग्राम दी असें शुरुआत कीती ही ते मिगी ते शम्मी होरें गी इक उम्मीद जगी ही कि अस डोगरी कल्चर गी, जां फ्ही गल्ल करचो डुग्गर दी इक संस्कृति ऐ, डुग्गर दे जेह्ड़े शब्द न, उ'नेंगी घर घर तक्कर पजाने दा इक प्रयास करगे। ते चलदे चलदे अस अज्ज इत्थै तक्कर पुज्जी चुके दे न कि इक बड़ा अच्छा समां जेह्ड़ा ऐ, 8:30 बजे बन्नने दी कोशट जेह्ड़ी ऐ, अस दोनें करने होन्ने। लेकिन दर्शकें दा प्यार बी मिला करदा शम्मी जी। ते सारें कोला इंपॉर्टेंट गल्ल, जेह्ड़ी बड़ी ज्यादा जरूरी गल्ल एही ऐ कि शम्मी हुंदा जेह्ड़ा, भले मेरी मुस्कुराहट दे ओह् तारीफ करदे रौंह्दे न, लेकिन शम्मी जी दा जेह्ड़ा टैलेंट ऐ, जेह्ड़ा इक आर्टिस्टिक टैलेंट ऐ, इक क्रिएटिविटी ऐ, ओह् मिगी निं लगदा कि इस उमरै पुज्जियै मेरे कोल बी होग, क्योंकि शम्मी जी गल्ल गलांदे न कि कुसै दी तारीफ जेह्ड़ी ऐ, ओह् पिच्छें गै करनी चाहिदी, पर अ'ऊं तुं'दे सामनै गै करा करदी आं कि प्रियंका जी, क्योंकि जेह्ड़ा शम्मी जी तुं'दा आर्टिस्टिक दमाग ऐ, जेह्ड़ा कलाकार आह्ला जेह्ड़ा तुं'दा दमाग ना, ओह् कलाकारी दस्सी ओड़दा जी। बाकी गल्लां ठीक न, इक गल्ल तुसें माड़ी आखी दित्ती बिच। जी, फिर सनाई देओ, गुस्ताखी माफ होई। अ'ऊं शम्मी हुंदी उमरा बेली। वैसे साढ़ी उमर केह्ड़ी इन्नी होई गेई ऐ? नेईं, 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 नेईं। तुस ओह् मड़ा, तुस गलत मतलब समझे। अच्छा। पैह्लें मेरी गल्ल सुनो। अ'ऊं गला नी कि मेरी उमरा च पुज्जियै, अ'ऊं बी अजें तक्कर, क्योंकि गलांदे ना कि जेह्ड़े, हां, में अपनी गल्ल करा करनी कि जिंदगी दा अनुभव अजें मिगी बी इन्ना निं होआ ऐ। लेकिन तुस दिक्खो, डे बाय डे अनुभव जेह्ड़ा ऐ, ओह् अपना गेन करा करने ते सानू बी सखाने ते साढ़े दर्शकें गी बी सखाने। मेरा एह् आखने दा मतलब ऐ, तुस ते गल्ल गल्ल पर रोह् करी लैन्ने होन्ने, शम्मी जी। ओह् अज्ज फिर सब्जैक्ट ही ऐ। प्रियंका जी, एह् सारी ना, एह् सब करत विद्या ऐ। हां, ओह् ते ऐ। एह् जिन्नी अस करदे रौह्गे, दिक्खो, अज्ज में बड़ा किश सिक्खा दा तुं'दे कोलों। एह् प्रोग्राम च में मता किश सिक्खेआ तुं'दे कोलों कि एह् नमीं चीज, नमां एक्सपीरियंस होर में अच्छा गेन करा दा कि एह् साढ़ी लाइफ ऐ, जिन्नी तक अस इस लाइन च आं, अस सिखदे गै रौह्गे। बिल्कुल। शम्मी जी, चलो, इजाजत चाह्न्ने, तुस बी घर जाओ, घर आह्ले उडीक थुआढ़ी करा दे होने, क्योंकि गल्ल करचो साढ़े दर्शकें कन्नै, साढ़ा मलाटी करना जरूरी ऐ, लेकिन घर परिवार गी बी समें देना उन्ना गै जरूरी ऐ। बिल्कुल। ते सोमवारे दी गल्ल करचो ते अज्ज बरत बी ऐ, पता निं तुं'दा ऐ कि नेईं, पर मेरा जरूर ऐ, मिगी बड़ी भुक्ख लग्गी दी ऐ। तुस इ'यां करो, केले 2-4 दर्जन, सेब 5-7 किलो ते अम्ब 2-4 किलो। नेईं, नेईं, अ'ऊं फलाहार बनाई लेदा ते अ'ऊं फलाहार खाई लैगी। अच्छा, ठीक ऐ। राम राम। सवेरे दा फ्रूट गै चला करदा ऐ। चलो, बम बम बोले, बम बम बोले, बम जि'नें बरत रक्खे दा ऐ, जी, जि'नें बरत रक्खे दा ऐ, ते जरूर अपनी जेह्ड़ी मनोकामना ऐ, ओह् भगवान भोले दे अग्गें जरूर रक्खो, क्योंकि भोले बाबा जेह्ड़े न, ओह् जल्द गै तुं'दी जेह्ड़ी फरियाद ऐ, बिल्कुल, ओह् सर्वव्यापी न ते तौला गै तुं'दी फरियाद सुनदे न। एह् सौन म्हीना जेह्ड़ा ऐ, तुं'दे सारें दे जीवन च खुशहाली लेआए, समृद्धि लेआए, ते तुसें गी इक अच्छे मार्ग पर चलने दी इक राय बी देऐ, ते तुस उं'दे पिच्छे पिच्छे सानू बी किश ना किश जेह्ड़ा ऐ। जी, जी, इक लाइन शिव जी भोलेनाथ दी। जी, बिल्कुल जी, बिल्कुल। भोले, बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले। तेरी इस धरती का जन जन आज यही है बोले, तेरी इस धरती का जन जन आज यही है बोले, बम बम बोले, बम बम बोले। एह् प्रियंका जी, में इस गाने ते भजन दी तुसें इक स्पैशल गल्ल चलदे चलदे सनाई देआं। एह् जदूं 2008 बिच अंदोलन होआ हा ते एह् साढ़ी जेके मीडिया हाउस दी तरफों एह् गाना में त्यार कीता हा ते बड़ी वाह वाही ते मिगी साढ़े चैनल दे जेह्ड़े मालक न, उ'नें मिगी एह्दे इनाम कन्नै बी नवाजेआ हा। चलो, क्या बात ऐ, शमी जी, इक नमीं गल्ल होर सानूं सुनने गी थ्होई। चलो, तुं'दा टैलेंट इस चाल्ली कन्नै बरकरार र'वै। फिलहाल दर्शकें कोला इजाजत चाह्गे ते तुस बी बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। देओ इजाजत। जय डुग्गर, जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत।